तोला काय होगे टूरी, आई? मार चिचिया चिचिया के रो डारत हवच। बाबू, मोर मोबाइल के पैसा सिरा गे हवय गा, डरवा देबे ना, आई, ओकरे बर रोत हवं। हाँ हो नो, ले ना डरवा दहूँ, आज धान ला बेचे हंव, ओकर पैसा बचात हवं, मिलही त ना तोर मोबाइल म बैलेंस डरवा दूहूँ। ले हाँ बाबू, डरवाबे ना? डरवाए बर तो डरवा दहूँ वो तोर मोबाइल म पैसा, लेकिन एक ठी समस्या हे साले ला। का समस्या बाबू, मोला बता। अरे आधा रात के तैं ह बाबू बाबू अइसे कहत रथस मोबाइल म, मैं ह काय वो अइसे कहिथंव त तैं कहिथस तोला नोहय, तैं सुत जा, अइसे कहिथस। सही म बाबू, लेकिन मोला कइसे सुरता नइ रहे गा? तोला काय सुरता रही रे चुड़ैल, जइसना दाई तइसना बेटी। अब एमा मोर दाई कहाँ ले आगे? तोला बैलेंस नइ डरवाना हे त मत डरवा, मैं डरवा लूहूँ, लेकिन तैं मोर दाई ले बीच म मत घसीट भाई ना, फेर चुंदिया चुंदिया के मारही मोला। टार सारे ला, तोर जगह ना गोठियानेच बेकार हे। जात हंव टूरी मैं ह धान के पैसा लाए ला, तैं देखबे घर ला। मैं ह तोर घर उर ला नइ देखंव, बता देथंव, मोबाइल म पैसा वैसा नइ डरवाथस ना, मैं देखबेच नइ करंव। मार किरही नहीं तो। हे भगवान, अब तो गड़बड़ कर डरेंव, बाबू ल खिसिया डरेंव, मोर मोबाइल म पैसा कोन डरवाही? जात हंव कोनो टूरा ला बकरा बनाहूँ अउ रिचार्ज करवाहूँ। कइसे बे ध्यानचंद, मैं का सुनत हंव रे, तैं टूरी पटाए हवच? का करंव भाई रे, पटाए बर पटा डरे हंव रे, लेकिन ओकर अत्ती खर्चा हे रे, आनी बानी के खवाए लग जाथे। मैं पूरा कंगला हो गेंव, हर बार ओकर मोबाइल म रिचार्ज डरवात हंव। साले नहीं तो हमन ला संगी साथी ला तो 5 रुपया के गुटखा नइ खवाए सकच, अउ साला टूरी मन बर आनी बानी के सामान लेथस, शरम आना चाहिए साले तोला। चुप बे साले, नहीं तो तोला मजाक सुझाथे थी। मैं कर्जा ले लेके टूरी के खर्चा उठावत हंव, अउ अपन बर एक ठा चड्डी घला नइ ले सकत हंव। अरे चुप रे, चुप रे, ओती ले एकदम सुग्घर टूरी आत हे, देख तो रे, देख तो रे। इही ह तो तोर भौजी ए रे, एकरे खर्चा ला मैं कर्जा ले लेके उठाथंव। मतलब इही ह साले तोला नंगरा कर दे पूरा, बिना चड्डी के किंदरत हस। ये संतो, आज त बिहने बिहने हमर घर कती कइसे आए हस? मोर अत्ती सुरता आत रहिस का तोला? चुप रे खरखेसवा रोगहा, आज रात भर मोर नींद नइ परे। वो तो मोरो नींद नइ परे वो तोर सुरता म। तोर दांत निपराई ला बंद कर रोगहा, नहीं तो मोर मोबाइल म रिचार्ज कइसे नइ करवाए हस? अबे करवाही रे रिचार्ज, अबे करवाही रे रिचार्ज, अभी मैसेज आही अइसे कहिके मैं देखत हंव अपन मोबाइल ला, अउ रात ह बीत गे पूरा, साले मोबाइल म रिचार्ज नइ करवाए हस तैं तो मोर। तैं ह जादा नाराज झन हो, मैं तोर मोबाइल म रिचार्ज डरवा दहूँ पूरा लाइफ टाइम बर। मैं अपन किडनी ला बेचने वाला हंव, किडनी बेच के तोर मोबाइल म रिचार्ज कराहूँ। अब तो खुश हच ना? तैं ह अपन किडनी ला बेच के मोर मोबाइल म रिचार्ज कराबे? भक्कम मया करथस तइसे लागथे गा। हव ना, मैं किडनी बेच के करोड़पति बनने वाला हंव। एक ठा किडनी 1 करोड़ म बेचत हंव, मामूली आदमी समझेच मोला? साले बड़ा किडनी बेचइया आए हवच। एक ठा किडनी म खुदे जियत हस, तोर ददा ह नइ दे रहितिस त अभी कब के मर जे रहिते। त साले नहीं तो एतेक जोर से मारे का जरूरत रहिस हे? ए बात ला तैं जानत हस, मैं जानत हंव, लेकिन ए टूरी थोड़ी जानत हे कि एकर पास एक ठी किडनी हे कहिके। रोगहा नहीं तो तैं मोर से झूठ बोलेच रे। आज के बाद तोर मोर ब्रेकअप, पूरा म पूरा ब्रेकअप। तैं ह का ब्रेकअप करबे रे? मैं ह तोर से ब्रेकअप करत हंव, तोर खर्चा उठा उठा के कंगला हो गेंव, गरीब हो गेंव तेहा। रोगहा भिखमंगा नहीं तो, पैसा कौड़ी रहय नहीं अउ टूरी पटाए चले हस। ए जी, सुन ना, तोर का नाव हे? मोर नाव ना टूरी होप हवय, होप। ए गा होप, तैं मोर बॉयफ्रेंड बनबे का, मोर मोबाइल म रिचार्ज करबे का? ये ददा, मोला मोर किडनी ला नइ बेचना हे। अरे कहाँ भागत हस रे टूरा, मोर संग सेट हो जा ना, मोर मोबाइल म रिचार्ज करा दे। नइ हों रे टूरी तोर संग सेट, मोला मोर किडनी बहुत प्यारा हे। त संगी हो, तुहू मन टूरी के मोबाइल म रिचार्ज कराथा का? कमेंट सेक्शन म बताहा।